कोरबा म शारदा विहार कॉलोनी के महिला मन असामाजिक तत्व मन के अड्डेबाजी से हवय परेशान। पुलिस से करिन शिकायत, एसपी ह तुरंत कार्यवाही के दिन भरोसा। कोरबा के शारदा विहार कॉलोनी में महिला मन असामाजिक तत्व मन के लगातार यहाँ डेरा लगे से काफी परेशान हैं। ये संबंध में पुलिस अधीक्षक कार्यालय पहुंच के महिला मन अपन शिकायत भी दर्ज कराइन हे। कॉलोनी के महिला निवासी मन के कहना है कि नाबालिग लड़का मन ग्रुप बना के लगातार यहाँ बैठ के पत्थरबाजी करत हें, गाली गुफ्तार करत हें और लोगन मन ला परेशान करत हें। महिला मन पुलिस अधीक्षक ला बताइन कि शाम होते ही लड़का मन के टोली यहाँ इकट्ठा हो जाथे, जहाँ शराब पीना, सिगरेट पीना, गाली देना और लोगन के अपमान करना एमन के रोज के काम हो गए हे। ये शिकायत ला लिखे के बाद पुलिस अधीक्षक हा तत्काल कार्रवाई करे बर अधीनस्थ पुलिस अधिकारी और संबंधित थाना क्षेत्र के थाना प्रभारी ला भी निर्देश जारी करिन हे। पुलिस अधीक्षक ह महिला मन ला भरोसा दिवाइन हे कि जहां कहीं भी शारदा विहार में असामाजिक तत्व मन के डेरा रही, ओमन के खिलाफ तत्काल कड़ा से कड़ा कार्रवाई करे जाही। शारदा विहार से कुछ महिलाएं अभी एसपी ऑफिस आई थी, तो उनके द्वारा बताया गया कि उनके घर में कुछ लड़के लोग आके, यानी घर में कुछ पत्थर वत्थर फेंके थे और मारपीट किए थे उनके बेटे के साथ। तो उसमें हम लोगों ने अपराध पंजीबद्ध किया है और क्योंकि नाबालिग था तो उसमें विधिवत कार्रवाई की गई है। आगे भी और जिनका नाम है उनके ऊपर विधिवत कार्रवाई की जाएगी। हमारा घर है न्यू शारदा विहार कॉलोनी में। वहाँ पे कुछ लड़कों का गुट है जो वहाँ आए दिन बैठ के शराब पीते, आते जाते औरतें, लड़कियां परेशान होती है, गाली गलौज होता है और बाहरी लोग भी वहाँ जाके शराब पीना, गाली गलौज, ये सब होते रहता है। लड़कियों से छेड़खानी करना और बोलने पे फिर धमकी दी जाती है कि मतलब उनके घर तोड़ फोड़ करना या किसी भी प्रकार का नुकसान पहुंचाने की कोशिश करते हैं। अभी हम लोग मैडम से यही अनुरोध लेके आए थे कि हमारी मदद कर और जो वहाँ पे आपत्तिजनक कार्य होता है उसको करने के लिए हेल्प करें। कम एज वाले बच्चे ही उसमें शामिल है और उन्हीं से कोई कोई क्राइम कराया जाता है और बाद में नाबालिग है करके छोड़ दिया जाता है। मैडम भी अभी बोल रही कि नाबालिग है, छोड़ दिए, पर क्या हम लोग घटना का वेट करें कि वो कोई दुर्घटना हो जाए उसके बाद में एक्शन लिया जाएगा, जब किसी को हानि पहुंच जाए? सर, मेरे घर में रात को 12:30 बजे राखी के दिन इतना पत्थरबाजी किया है छोटा कट्टा मतलब आशीष, कि मेरे बेटा को भी नोचा है और घर में इतना अश्लीलता गाली दिया है कि हद से ज्यादा। और छोटे छोटे बच्चे हैं करके, नाबालिग है करके उसको छोड़ा गया है। ऐसा करेंगे तो छोटे छोटे लड़की भी हैं, आते जाते रहते हैं और दीवार में बाथरूम करना, इतने इतने गंदी गाली देना लड़की लोग को देखकर, ये सब नहीं चलेगा सर। आप लोग कुछ भी कीजिए और वो लड़के को नाबालिग है करके छोड़िए मत, उसको बाल सुधार में रखिए, नहीं तो हम लोग इतना चप्पल चप्पल मारेंगे उस लड़के को ना कि सब हो जाएगा। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।